माँ, तन्ने जमा सही करया, मेरे बाबू तो नरा बावली बूच है कती। तो के करूं फिर? क्यूकर किस्से होगा धका दूं छोरी ने, हैं? एक लाडो कोडो बेटी मेरा है। या बात मेरे बाबू तो कोन्या देखदा, तू तो सोचा है। फिर मैं सोचण लाग रही, कोई न्यू करया करे के? अरे बाप, क्या था बेबे, के लेगी? ना। चाल फिर। बाकी मैं 10 किल्ले थे छोरे के। फिर? अच्छा ब्योंत बतावा थे। इसका मतलब किल्ला का ब्याह करवाओ के मेरा, और कुछ ना देखना? दिमाग भी मोटा, अकल भी मोटी, और ऊं तो तू देखण लाग रही है। जा, कर ले काम, फालतू टांग ना अड़ाया कर बीच में। 10 थे कि 20 थे। चस्का चाहिए बातां का। स्वाद ली है। अच्छी बात सही है। हाँ? के? तेरी जबान बंद कोन्या हो। क्यों, मेरी जुबान क्यूकर बंद हो जाएगी? तू भोकी सा होने ले के बैठा देगा और मैं भोकी सा होके ले रिश्ता कर दूंगी। कोई मतलब होया यो? वो कोई कौन था? मेरे बचपन का ढब्बी था, तन्ने तो मान सा मार दिया उनका। तेरा ढब्बी था ना, तेरा ढब्बी तो बतावे है। न्यू कह भाई, हम ऐरे गैरे नत्थू खैरे का अपनी छोरी कोन्या देवां। कमी के है? अरे अच्छाई अच्छाई सूं मैं तो, या छोरी के सै, गूठा टेक सण पड़े। कौन ओटेगा, न्यू बता दे। ओटणिये भतेरे हैं, ठीक है, धरती में हाथ कोन टेक रे, भगवान की दया तो मौज ले रही है। तीन भाइयां में एक बाण है, अरे कहे ना उसा ब्याह कर देंगे। घणी ना छल कपटिया रहेगी, दिमाग खराब ना करे। बाबू, मेरी माँ की कहने की कोई जरूरत ए, छोरी, फालतू ना बोले। क्या तेरा बोले? अगली की मैं तेरे जड़ दूंगा, सवेरे पहला फेर न्यू कह देगी। अच्छा, मेरी माँ का ठीक है। बाबू, साफ सीधी बात है, मैं ब्याह ना करवाऊं। तू लिया आड़े बांदर बरगी शकल आले ने, क्या तै मुंह देखे उसका? ए छोरी, 10 किल्ले न्यू ही कोन्या, न्यू बता दे। ए, सरकारी नौकरी करवाना। सरकारी नौकरी। सरकारी नौकरी ना ब्याहणी। अरे मर ले, ठीक सै। हाँ, न्यू सर पर ना चढ़े मेरे। धक्का ना मारे, बता दिया। मैं काट दूं सब पर। हाँ, गाड़ देगा, न्यू गाड़ देगा। गाड़ दूंगा ना, गाड़ दूंगा। भाजेंगे अरे बुढ़ापे में, कदे हांडे टी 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 करता। सरकारी नौकरी कोई लाग रहा हो ना, किला कौन लिया जा मोल? के करेगा? घर बना लेगा, बालकां ने पढ़ा देगा, बस फीस भर देगा, इतना ही हो सै। म्हारी तो या कंडीशन रहेगी, हम तब ब्याह करांगे ना अपनी छोरी का, तो सरकारी नौकरी का करांगे ना, किस्से का ना करां, चाहे 50 किल्ले बट्टान दे हो। फेर ही ना घर ना रखेगी इसने। घर ना रखेगी, क्यों? हैं? हो जाएगा ब्याह। हो जाएगा। तगाजा के है? मेरे ना की दो रोटी कोन्या के बाबू, बूढ़ी होगी तो पहले। ये सरकारी वाला मैं भी ये आली लेगा। बस ये। हाँ? काका गाड़ी तो नाम दे कोन्या। क्या करेगा तू? फिर काका का वो क्यों तख्ती पे लिखवाओगा? लागा हमने। ना। अरे यार, कौन मानना है? मैं मेरे भाई ने बुला लूंगी, बता दी से करता है। हाँ, तो मेरा मामा क्या करेगा? तो अपने घरों बात नहीं, और धोखा खा ले जब भाई ने शर्म ना आती, ब्याह होते हैं, बेशरम है। ये गुंडा। ये दो आंसू गिरन लगी। अजय, आज बात निकल लेगा मेरे गेला, गुंडा। सुन ली होगी। अरे के करो, के सुन ली? दिमाग खराब कर दिया। तेरी माँ कौन समझा भाई? तेरी माँ ने समझाना, रेल मुंह बैठाना, बराबर बात है। समझेगा माणस जिद्दे, जिद के तो उसके गेल चाल पड़ो और उसकी मान लियो, ना फिर अपनी ढलाई में डाल लियो। अरे क्या है की कमी कौन थी रे, क्या है की उलिया तो? बेरा मन्नै, तेरा जी घाट लाग रहा सै। और आहो समझ गई बात न मैं, बालू रेत चाहिए तन्नै, मंगवाऊंगी आज। पक्का को पर ना आदत कोनी सै, लगा मन्नै भी शक। काकी राम राम। राम राम बेटी, राम राम। के पाणी प्याण आई सै? मका तो खा दियो, धूण मारे पर या तो। ए नहीं सै या। अरे बेबे, ढाला पड़ती सी पड़ेगी, अपनी पहचान हो जाएगी ना, फिर या किमे ना कहवे, जमाई देवता लागे सै। या बात तो ठीक है काकी, पर काका गां लेता आया, दूध तो ना पीता कोई गां का। क्यों बेबे, तन्नै बेरा सै इसके दूध में कितने गुण सै? डॉक्टर तो भाज के लेके जा, दवाइयां में मिले सै, निरोगा दूध हो सै इसका। या बात तो सही कह काकी, पर उन्हें कौन समझावे? ए, समझाण की कित्ते बात आगी, दूध खातर ना ल्या रे बेटी इसने, इसने तो सेवा खातर ल्या रे सां। अर रही बात भैंस का दूध सै ना, उसका म्हैं मिला दिए, आपे पी लेंगे, बेरा भी कोनी पाटेगा। ए काकी, या बात तो तन्नै बढ़िया बताई, भैंस के दूध में मिला देंगे और बेरा भी ना लागेगा, और गट गट पी जाएंगे। जिब्बे तो कहूँ सूं बेटी, और फिर रही बात, मैं तो न्यू कहूँ सूं, जे हर घर में एक एक गऊ राख ले ना, तो ना तो बेचारी ये रोड़ा पै हांडेंगी, और इनका सुथरा टाइम पास हो जा। न्यू बताई सै, देसी गऊ घर में राख ले तो घर भी पवित्र हो जा सै। सही कहे काकी। और एक बात और सै, रोटी पोवे ना सवेरे, गां की दो रोटी काढ्या करिए, और पहले गऊ ने दे के पाछे घर क्यां ने खुआइए। ठीक सै काकी, काढ देंगे रोटी। काढ देनी, नियम बना लिए। ठीक सै। ठीक। अरे न्यू कर, इसने तो मन्ने दिखा दिया था पाणी बाहर बांधी जिद, बस और दिखा दे। ठीक सै काकी, या बाल्टी ठा ले जा फिर मैं। और ठा ले जा। देख, देखण लाग रही सै। तेरी ए खातर ले आई थी, फिर मन्ने प्या दिया था तेरे ते ही तो। स्याणी तो बहुत सै भाई, सही हो गया, न्याल हो गया हम तो जमाई। वो तन्नै कह देंगे, म्हारा धन का ओड़े कोनी, धन का ओड़े कोनी, अर खाण नै रोजीना हरया साग चाहिए, धेले का नी लागता मन्नै। और तो और हरे साग पे भी रुपये ना लावे है, वो भी बो राख्या है। तन्नै तो किमे धेला कोन लागे, धेले के हम भी कोन लागदे फिर। कोन लागदा? हाँ। हैं? पर काटणी पड़ेगी जिंदगी, क्या करूं? क्या था? क्या था, क्या था, के थी बराबरी तेरी और मेरी। क्यों? हाँ, बराबरी कड़े हो थी, ठीक है। उल्टा तोए बरगा तू और मैं बुगले बरगी धोली। अच्छा, इतना काला भी ना हूँ, फिर न्यू सोच, अक मेरा में तो 65 किलो वजन है, अर तेरा में 105 किलो, अर तू भुगत राखी है। दोनों सारी चीजां में फिर, चाहे वजन के मामले में हो और चाहे रंग के मामले में हो, तू भी के बात मारे है। अरे यार, सारी बातां छोड़, तू न्यू बता दे, वो फैसला बने किस तरह का? वो ना बने, तेरी माँ ना बनन दे, अर किमे तेरी या बेबे सरसिंडी है, या नी हाथ पां लागण दे। अरे, इसा बढ़िया घर था, 10 किल्ले थे, सारे काम बढ़िया, हैं, अर छोरा सुथरा था गाजर बरगा। अर या फिर अनपढ़ है, कुण नौकरी वाला ले जाएगा इसने? तो या बात तेरी माँ ने समझा ले ना, मेरे ते के बतान लाग रहा है, हैं? म्हारी छाती पे या दादी बनावेंगे इसने, हुकम बजाए जा बैठी बैठी, आज मन्ने खाण ने यो चाहिए, तड़के यो चाहिए, दोपहर ने यो चाहिए, न्यू कोनी होया करता। ठीक सै, म्हारे बराबर की हो रही है, थारी गेला क्यों ना रांद काट दी? अरे जिद भी रिश्ता बना था, जिद भी ना मानी मेरी माँ। अर मेरी माँ तो को राम का बस की, को गाम का बस की भाई। हाँ, मुंह पे ना झुर्री पड़न लगी। ठीक सै, उम्र लिकड़े पाछे ना कोई ब्याह भी ना होगा। और रही बात, फिर काचे छोरे चाहिएंगे तेरी माँ ने, अक यो तो बड्डी उम्र का सै। अरे तो हमने के दिखता कोनी? छोरी की उम्र कोन दिखे ना तेरी माँ ने, अक तेरी छोरी कितनी उम्र की होली? मन्ने न्यू लागे सारी उम्र आड़े बैठा के रख गया। तेरी माँ न्यू सोचे है, धन तो ना सबका मुंह बंद कर दिए, लेकिन आज के टाइम में ना धन ते ज्यादा पढ़ाई की कीमत हो रही है। आई बात समझ में? जो नौकरी लाग रहा होगा ना, पढ़ लिख के नौकरी लाग्या पाओगा वो भी न्यू सोचेगा, जो तेरा आवे, वा इसी आवे, ओढ़ण पहरण का सलीका हो, खाण पीण का सलीका हो, गेला चालती सुथरी लागे। अरे बोलण का तेरे बेरा भी कोनी, भैड़ी बोले या। मैं तो घेर में आके फंस गया, देखो। क्या में फंस गया? और के तो? मैं सही बताऊं तने। अरे तो माँ ने कह दी ये बात तू, माँ ने कह। तेरी माँ का सरसंडी का कौन बोल जा? तेरे बाबू की गुदड़ी कोनी का आगे बोलण की। फिर मन्ने क्यों तासण लाग रही है? मेरे कहे तो कोई काम कोनी बनता इस घर में। हैं, हम तो नू बाट देखां हाँ, आज भी नू राजी हो रही थी मखा ले। बाबू कहवै तो है, कोई रिश्ते आले आओगा, आओगा और पसंद आ जाएगी, कटेगी रांद। पर कोने कटे रांद इसकी, म्हारी ए रांद कटदी दिखे मन्ने तो घर तै। पेट भरेगा, टूक भी कोनी इस घर में। टूक कड़ै है, टूक तन्ने तो सही है, तन्ने तो ये हरे साग दिखे हैं, खा लो मटामट डांगरां की ढाल तम, भूखी तो मैं रहूंगा ध्यान, अचार गेला लाणी पड़े को, चाय की घूंट बना के ना रोटी नीचे न खाणी पड़े मन्ने। ठीक सै, आज गाजर का रायता बना लिए तू। क्या का रायता? न्यारी न्यारी फरमाइश पूरी ना हुआ ना, इतने बड़े लैंड है की थारे की। अरे तो तेरे जोगा बना लिए, तन्ने न्यारी सब्जी भावे तो फिर। तेरी माँ के बोल। ओहो, महारानी ने न्यारी न्यारी सब्जी भावे है। एक पेट में वो, एक हांडी में दो के कह रहे हो, दो पेट। हाँ, इस तरह की बात मारे वा। भाई। खा ल्यो न्यारी बहू। बहुआं की कोई कदर ना थारे घर में। थारे घर में तो एक छोरी छोरी की कदर है, उन्ने मेम साहब बना के ने बिठा दो, उसने जिमाए जाओ। तन्ने बेरा है, वा किमे खाण ना मांगे, मान ले नू कह देगी ना चूरमा बना दे, तो चूरमा उससे उस जोगा बनाएगा, के मजाल बहू चाख भी ले मत है। अरे बस न्यू हो रही है, अक तीन भाइयां बीच में एक बाण सै या। तो फिर, अरे तीन भाइयां पे एक बाण ला के पढ़ाई भी ना गई घर पे, पढ़ा दियो, एक तो फूक दे ना तो कट जाए ना सरकारी आले के। अरे गेरी थी, ठीक सै 4-5 दिन गई, बोले मेरे तो मैडम मारे सै, मैडम मारे सै। और फिर मेरी माँ का जी का तन्ने बेरा था ना, बेटी कोन जाणा तन्ने, कोनी जाणा स्कूल में। हाँ। हाँ, और दूसरे बोले, दूसरे की लुगाई तेरे हाथ क्यों लगाई देगी? मखा माँ न्यू ना आया करे, हम भी पढ़े लिखे हाँ। तो पहले मैं कहूँ थी मेरे घर के ने, मखा माँ एक सासू है कोनी आज के टाइम में तो ले दे पड़दी, ऊपर तो ननद भी है। मेरी माँ ने बोली, बेटी ना, बालक कोनी ननद, थारे जोड़ सै, ब्याह थ्या करें घाल देंगे। कद घाल देंगे भाई? अरे घाल जाए, ठीक सै, सारी बातां छोड़, मैं थोड़ा डंगा पाड़ूं, आ तू दही काट ले। दिमाग ना खराब करे मन्ने। अरे साग बनाना है, ये तोड़ के ले जानी है, मेथी और पालक गेला लाके चुटवा दे थोड़ी। अरे तो तू पेट पे क्यों मारया करे है? यो फिर भी ना कम होता तेरा। पेट पे क्यों मारया करे? ये तो आंटे जगह पड़ने ने गल में गेरे, बना गयो सरपंच। कोई वोट ना दे। भाई माँ की सूं, इब पक्का सरपंच बनूंगा। हाँ। तेरे ते बैठा गाम राम। क्या था? देख है ना। और इनका दोरा रहेगा ना, ते काम करेंगे ये, नो काम कोन करेंगे। तो तन्ने के काम है, तू बैठ के करवा दे भाई, हाँ मिस्त्रियां का दौरा है। हाँ भाई, उन्हें तो मैं संभाल के आया सूं मिस्त्रियां ने। अच्छा। और इनका दौरा सीमेंट कोन है। तो सीमेंट तो बाबू मेरा काका बैठा रहा पूरा सारा दिन है। अरे तू लिया फिर? यो तो लिया और भाई, जिम्मेवारी तेरी थी ना, तन्ने बताई कोन्या। ये बात 10 दिन मिस्त्री दे घर न बैठेंगे, दिहाड़ी लगेगी, ये बात होया करेंगे। ध्यान करो कोने भाई। क्या तो कोन संभालता, 24 घंटे उरे थोड़ी बैठे रह जा है, एक आध बार चाय पानी पीवन खातर भी बाएं दाएं जाना पड़ जा है। भाई मिस्त्री आके छाती बैठा रहेगा ना, दो ईंट फालतू लगाऊंगे। बोले आए दाए बैठ जिया, पाछे बैठ लिया आए दाए। और बाबू, पैसे लागे साढ़े। हाँ बाबू, मेरा काका तो इसी बात करे जाने तो बाजार में चर्चा लाग रहा है। चाय पानी उरे से, होक्का उरे से, सारी चीज है आड़े। अरे तो तेरा बाबू के करे है? उरे बैठ के नै संभाल सके है ना, यो ही तो काम है इसनै। काका, जो एक आदमी की जवाबदारी हो सै ना, उसे तै काम बण्या करें। अर जब सीमेंट नहीं थी तो मन्नै काल बता दियो और मैं फोन कर दियो और दुकान आला आड़ै गेर जा रे। भाई, 2 दिन की तेरी छुट्टी सै, फिर स्कूल खुल जाएंगे, तन्नै स्कूल में जाणा पड़ेगा, या सीमेंट मंगवा दे फोन फान करके किसे ढाल। मैं मंगवा दूँ, मिस्त्री तै कंफर्म करके न्यू बता दे, कै कट्टे चाहिएंगे। बता दूंगा मैं। और मैं तो न्यू सोचूं था, यो काम तावळा हो जा ना, तो देखिए कितनी ठंड होण लागी, बर्तन भांडे जचाए जा रहे, मन्नै इसा लागे है, होली पाछे बणेगा यो। ये भाई न्यू हांडेंगे ना, होली तक, होली भी टपाऊंगे, देख लिए भाई। आ जा रहा, मंगवा दे भाई, और के। चलो। क्या ल्याणे सैं, पूछ ले उसनै, मिस्त्री नै। पूछ लूंगा मैं। हाँ भाई, मेरे धोरै कड़ै 1000 रुपये पावैं थे। तेरी ताई नै पूछूं। आड़ै धर्या सै, कुड़ बर की ढूंढती हांडूं सूं। ए लताई। हाँ बेबे। सोनू नै हजार एक की जरूरत सै, दे ना बेबे। के करेगा? मोटरसाइकिल में तेल कोनी बेबे, घलवांदा होगा। बाण, तेल तेल फूकेगा, कदे घरां भी लेणे शुरू करेगा, हैं? अर पहले मुंह माथा फूक्या करो रुपयां का। इब तू न्यू देख, उड़ै चिणाई लाग रही है, उड़ै रेती नहीं रह रही, सीमेंट नहीं रह रही। वो छोरा है, उसनै आधे रुपये रलाए हैं, किमें मन्नै दिए हैं, जब वा सीमेंट आवेगी, जब वा रेती आवेगी, तम इसा काम क्यों करया करो बाण? तू बेबे कमावै भी गा, एक बारी आईटीआई तो पूरी हो लेण दे, अक पहले ही चल्या जा किते। बेबे, इसकी आईटीआई के बेरा कद पूरी होगी, अर के पूरी होया पाछै सरकारी नौकरी लाग जाएगा, हैं? फार्म तो भरवाऊं हूँ ताई। अरे ठीक सै भाई, तमनै तो दोनों माँ बेटां नै तड़के तड़के बहस करणी है, अर बहस करण का टाइम मेरे धोरै सै ना। अरे तू उड़ै क्यों ना चला जा, हैं? संभाल ले, 2 दिन की छुट्टी रह रही है मास्टर की, वो तो अपणा स्कूल में जाया करेगा। मिस्त्रियां धोरै ना बैठोगे ना, वो काम भी ना करया करते। मैं न्यू सोचूं थी, होली पै उड़ै धर ल्यां अपणे डोबरियां नै, पर ना, यो एक काम रहा ना, तो भाई अगली होली आ जाएगी, वो नहीं लिकड़्या करते। किसी बात करण लाग रही बेबे, यो बीच में छोड़ दे आईटीआई नै। तो फिर तम संभाल्या करो भरण। ए ताई, रहण दे, क्यों कलेश करो, मैं तो बस में चला जाऊंगा माँ, छोड़ मोटरसाइकिल नै। हाँ ठीक सै, एक तो 20 रुपया में काम चलता हो, हैं? एक रोज का 100 का तेल। ना, देणे कोनी थे, पीसे तो सही, घर में पैसे ना होया करें। ना, ये घर पाड़ण वाली बात ना करया कर बेबे। ठीक सै ना? घर पाड़ण वाली बात कोनी है, समझ्या कर किमें, बसां में जागा धक्के खांदे, अर तन्नै बेरा ना कितनी भीड़ हो है। तन्नै बेरा ना धुंध कितनी सै, रोडां पै एक्सीडेंट हो जा सै मोटरसाइकिलां के, बस में कम तै कम साफ सुथरी तरियां बैठ के तो चला जागा। हाँ, जब बस क्याहें में लागी फेर, फेर बचा लेगी? न्यू तो घर में भी छात भी पड़ जाए आदमी पै। बस रहण दे। बस। तन्नै तो टक्कर मारण के बहाने चाहिए। ठीक है, मैं तो चुप रहंदी, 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 इतने दिन काट दिए। बहुत उल्टा बोलण लागी है। अच्छा, मैं काम की कह दी तो उल्टी बोलगी। हैं? न्यू कर, रोटी खा ले, जा, कर ले काम। हाय, न्यू के भी रोटी कोनी खाई है मन्नै इब ताईं। तै मेरा सिर फोड़ेगी के? बेबे, तू तो मन्नै तो इसा लागे है क्लास में रहण की सै कोनी तू। बस बोल दिए के साथ सुणाण नै चाल पड़ै है, चुप रह के सुण। धणी इसका कमाता ना, बेटा इसका कमाता ना, या कमाती ना, अरे घर का सारा खर्चा मैं चलाऊं, फिर बोलण तै भी गई के? अरे कमांदे भी कोनी, सारा दिन गोबर का गेला गोबर रहण लाग रही। तूड़ा गेरो तो अनिता गेरो, चाट भेयो तो अनिता भेयो, डांगर नै बांधो तो अनिता, के बात है? करदी भी कोनी मैं। अर मेरे ऊपर तो छाप रह जाए, या ना तेरा खसम कमांदा, ना तेरी औलाद कमांदी। बेबे, दो पड़्या। के पड़्या? ले न्यारे कासण, इतनी दुखी हो रही है तै। मैं ना जाऊं, नए ओड़ा बणैगा ना, उसमें जाऊंगी। नए ओड़े के तो सपने देख, वो मतलब मैं रहूंगी और मेरे बेटे रहेंगे। स्याणी, तन्नै इसे दूंगी। हाँ जी, ना ठीक है, ठीक है जी, पूछ जावांगे। कोई बात कोनी जी, ले। अच्छा जी, बीडीओ साथ ऑनलाइन मीटिंग है। ठीक है, वो कंप्यूटर वाला ऑफिस की चाबी मेरे कन थी, मैं पूछ जाऊंगा जी टाइम पर। हाँ जी, ना जी, प्रिंसिपल सर तो कोनी आवैं, उसका कल पिताजी एक्सपायर हो गया था। ठीक है जी, करूँ 2 मिनट में माँ। ठीक, ठीक। के बात है? क्यूकर आण की खड़ी होगी सिर पर ही? ऊपर बैठ्या हा के, मैं नीचे देखण लाग रही थी, मखा बेरा ना कित लिकड़ गया बाहर नै। बाहर नै कित लिकड़ गया? तू ऊपर आंदा तन्नै देख्या कोन्या, धूप में बैठा था उरे। मन्नै ना देख्या, जब तक कहूँ सूं, मैं न्यू कहूँ थी। मेरी माँ का फोन आया था सांझ नै, और मेरी माँ की तबीयत खराब हो रही है, मैं घर नै चली जाऊँ के? तो तेरी माँ की तबीयत खराब सै, तू के डॉक्टर सै? मैं डॉक्टर तो कोन्या, पर मेरी माँ का बेरा तो ले सकूँ हूँ। बेरा ना किसी बावली बावली बात करे जा है। तो ये तो भागवान तन्नै बेरा सै, कल तो स्कूल लागेंगे, 15 दिन की छुट्टी थी, गेल नै जा आ बाहर छुट्टियां में। मन्नै इसा बेरा होता अक मेरी माँ की पहला तबीयत खराब होगी, पागल बणा रह्या। पढ़ा लिखा होकर बावला हो रह्या है। सांझ नै फोन आया मेरी माँ का, ना मैं के जाकर राजी थी। अरे फोन की कौन कहंदा, त्योहार था, त्योहार पर जा आवा रे, मिल भी आवा रे। त्योहार पर भाई आया करे, बाहण ना जाया करे। भाई थारा ये सूण के सूण सैं, इनका कोनी बेरा नै। मैं तो सही कहूँ हूँ, तेरे दिमाग में बेरा ना के हो रहा है। मैं मेरी माँ का बेरा लेकर आऊंगी। बेरा लेके आओगी ना भागवान, तो एक बात सै, माँ ने पूछ लिए। माँ ने के पूछ लूं? स्कूल में जाओ जब छोड़ दिए मन्ने रास्ते में। अच्छा, रास्ते में छोड़ दूंगा, माँ तो पूछनी जरूरी है। घर की मुखिया सै वा, ठीक सै ना? मन्ने भी बेरा मुखिया है, मैं कद नाटू हूँ, पर मैं तो न्यू लोभ कर रही थी, मखा स्कूल में जागा और बैठा ले चालेगा, मन्ने रास्ते में तार देगा। अच्छा, मैं अपनी मर्जी तै बैठा ले जा और पाछा मेरे पर डांट मरवा दिए। कुछ ना कहे माँ, माँ तै के बूझनी है बता, सारी बात माँ तै बूझ बूझ के करूंगी। बहू का हिसाब हो सै, जो गाम जाए ना तो सासू ने पूछ के जाया करे। वा माँ भी कोन्या घर ने, ना बेरा कित सत्संग में जा रही है। तो सत्संग में आ जाएगी शाम ताई, कल जाना है। आज मैं रात ने बड़ूंगी जाके उड़े। कल सुबह जांदी होगी। सुबह क्यों, आज जाऊंगी। दो तीन बार तो बता ली, रात ने फोन आया है, बोले सांझ ने जाती हूँ। तो रात ने फोन आया तो कल चल जाइए फेर। मन्ने आज ही जाना सै, और तू छोड़ेगा ना मन्ने उड़े बता। मैं कित छोड़ूंगा, मेरी भी तो कल तो स्कूल लागेंगे, कल जाऊंगा मैं, आज कोन जाने। ठीक सै, माँ तै बूझ लूंगी, या इज्जत सै ते। ये इनके किसका आ गया? प्रिंसिपल का है। बेरा ना, तेरी तो छुट्टी हो चाहे ना हो, ये फोन जरूर बाजने हैं। अरे तो सुन तो सरी, ये भी इनका भी करड़ा काम सै। माँ ने पूछ लिए। माई। ऊपर जा रही थी के? यो काम धंधा कर लिया करो बारण, सारा मैं ही करूँ के? बहू होते ओड़ भी, हैं? ले हर ऊपर टंग जा अटारियां में। माँ, काम तो करण लाग रही मैं रीना। अम्मा बेटी भी लगे रहो, हाँ, तम भी लगे रहो, हो इसा के जुल्म हो गया बारण, ओड़ा होगा कि ना होगा फिर काम का? फिर माँ तू क्यों उठा के ले आवै थी, हम बना लेंगे। बना ली, तेरी बाट देखूं थी मैं तो। माँ, मन्ने तो एक जरूरी बात करनी थी तेरे हाँ, बोले। मेरी माँ की तबीयत खराब है और मन्ने घरां जाना है। मन तेरी माँ की तबीयत कदे ठीक रहा करे? वा तो ले हर घसड़ दे ना फोन कर दे है। ये फोन जाए रहे कैसे चाले हैं? आगो होता है फोन, मुत्तो होता है फोन, रोटी खाओ होता है फोन, हैं? 70 बतलांती होगी अपनी माँ गेल्या दिन में, उड़े जाके के कर देगी? बेबे, हरी बीमारी का बेरा लागे है। मन्ने ना बेरा इस बात का। मैं कहती वो हरी मिर्च और धनिया कूट दिया मन्ने, पर लासी कम सै अर कम जाम। चली जाइए बे। कड़े चली जाइए? कड़े जा है? इसकी माँ बीमार हो रही है और के घूमण जा है, बेरा ले आवेगी उसका। तो माँ, घूमण तो मैं भी ना जाऊं थी, 10 दिन पहले मैं भी कहूं थी तन्ने अपना घरां चली जाऊं, बस यो ही साला ओड्डा ही ना लिया मन्ने। हाय, किसी बात करे है, ओडे आली कौन सी बात है? सही में मेरी माँ की तबीयत खराब हो रही है। अच्छा, तन्ने बेरा था बिना ओडा तो सासू जाण ना देवे, क्यों? 10 दिन पहले मन्ने भी पूछ के ना देखी थी, मेरे तो पट दे ही नाटगी थी, तो सही बहाना पकड़ लिया तन्ने। तो बेबे नाटगी थी, मेरी बात सुनो। इसमें। घर में लाग रही है चिणाई, ऊपर ताण हो रही है सिरसिम की लामणी। कोई सी ना कित्ते कोन जाना, अपना आड़े रहो। हाँ, ठीक सै। ठीक है। तेरी माँ घणी सीरियस होवेगी ना, तो आपां दोनों चल पड़ांगे। आए माँ, जाओ। या भी क्यों मुंह में तै काढण लाग रही है, ना भेजनी तो नाट जा। अरे नाट की, लिख के दूं। कहण लाग घणी है ना, ये आंख काढ के ना बोल्या करो मेरे स्यामी, बता दी है, जाकर अपना काम कर लियो। और तू ए, उसी तो मैं ना रफड़ दे मड़ी की। मैं कहण तो लाग रही हूँ, जाम कोनी रहा, लेना पड़ेगी एक डोली, पड़ोसियां के तै मांग लियो। होगी राजीव तू भी। बे, मेरे तो क्या कहना सुना के गई है या। चल जा, जा। कोई सी घाट ना है ये, कड़े सिर पर चढ़ा रखी है। कड़े सिर पर चढ़ाऊं थी, सिर पर चढ़ाऊं है ना बेटी, तब तो चढ़ा लियूं है और दोनों ने घरां भेज दियूं है। मन्ने बेरा है, अक बहुआं तै किस तरियां काम लिया जाया करे। मीठी मीठी बोलो और अपना काम काढो। तू के सोचे है, तेरी माँ में इतना भी हुनर कोन्या। रहण दे माँ, तू याड़ै नू राजी रही जाइए, अक बहुआं पे मेरा हुक्म चले है। इब देखिए, दोनों रसोई में जाकर ना तेरी ये बुराई करेंगी। सारी हाणा सुणू हूँ मैं, अपने कानां सुन रही हूँ रे। जिस दिन मेरे स्यामी कहेंगी ना, उस दिन बीच में तै पाड़ दूंगी और सुखा दूंगी छात पे, घाम लागेगा तेज। कदे न कदे स्यामी भी हो लेंगी माँ, या क्या तो हो लेंगी मंजू? क्या ना बाट देखे है तू? ईब तो पाछे तो रोवे है, तड़के देखिए जब रांड रांड कुत्ती करेंगी तने। कोन्या करे, तू सै ना मेरी गेल्या। मैं तो सूं ए माँ। बस तो फिर माँ बेटी होया पाछा आपां गाम ने जीत ल्यां, ये तो दो बोकड़े हैं। बाकी इनकी फंटियां में मत आ जाइए, घणी स्याणी सै ये। कोन्या हूँ, काल भी जिकरा कर रही थी तेरा। बोल्या ना, ब्याह कने या लिकड़ क्यों ना जाती, जब मन्ने धार पै धरी है। मन्ने तो ये काढणा चाहवे, मन्ने चाहवे न्यू है कि या छोरी कद सी इस घर में तै जावे और कद सी इस बुड्ढी ने काबू में लेवां मैं। मेरी बात सुन, पहली बात तो रिश्ता इब्बा इसा तावळा मिले कोन्या, क्यों तेरी डिमांड सरकारी नौकरी की है। दूसरी बात, इतना मैं जीऊँ हूँ ना, इतना कोई सी आँख नहीं ठा सकती, और ठाऊंगी ना, उस दिन आँखें ही ना काढ ल्याऊंगी। इब न्यू कर, जाकर और यो पकड़ा दे उनने, न्यू कर रायता बना लियो। अर क्यां नै लाग्या करै तू काम नै? दो दो आ रही, हाँ, पे नहीं कर रही। जळै था यो। हीटर पर धर के फूक के ना अर चली गई। अर वा देख ले, सीत लेण गई थी, इब ताईं नहीं बोहड़ी है, फेर न्यू कहेंगे मन्नै कहवै है। हाय पूनम। हाँ। एक बात पूछूं? हाँ काकी। पूरा सिखा जा। तो न्यू कहती म्हारे घरां जाऊंगी मैं। हाय काकी, वो रीना नै मट मार दिया। क्यों? मेरी माँ की तबीयत खराब हो रही थी, मन्नै तो कह दी थी, वा माँ कड़ै जाण देती फिर। बता, इसका क्या? अच्छा, रीना। बातें कौन है काकी? ए बेबे, लाग रही सूं। फिर तो क्यां तै आगी गेल गेल? हम आ रही थी दोनों जणी, ओड़ करवा दे रखी मैं। लाकड़ी भी ले जाणी थी, वो लेके आई थी जेवड़ी, वो बांध दी लाकड़ियां की सातरी, ठवा दिए। फिर जिद्दे बता दे रहे, एक जणी गोसे ले जावे, अर बेटी तू आई भाजी बता। अरे बेफालतू में मेरे तै भूंडा मुंह कर रही है। उड़ै भी बोलूं थी, बोली कोनी, बेबे मेरी के गलती है बताइए? ए, के बात होगी? घरां जाण की पूछती होगी मेरी सासू तै। काकी, एक बात बता। मैं तो दूर जा रही थी, मैं भी ओड़े थी। फिर? भीतर थी कमरे में, बेबे जाण के ना लिकड़ी मैं तो। के? टाल तो रीना तन्ने करवाई मेरी। मन्ने क्यों करवाई बेबे? तन्ने कही अक ओडा लेके बैठगी। एक बात बता काकी, मन्ने या बात कही थी, मखा 10 दिन पहले मन्ने भी पूछी थी बरमा, हैं? इब तू मन्ने क्यां तै ना जाण देती, इब मन्ने यो ओडा ही तो ना मारया बस, एक मैं भी न्यू झूठा ही न्यू कह दूं, मेरी माँ बीमार हो रही है। काकी, मन्ने क्यां का ओडा ना मारया, सही में मेरी माँ बीमार हो रही सै। ठीक सै, या मेरे आगे भी रोवे थी। मैं बेटी देख, मेरी तो देख बहू सै कोनी, मैं तो थारी चाची आगी। इब तड़कै मैं बोल जाऊंगी तो बेबे मन्ने आप न्यू कह देगी, मेरे टुकड़ियां पै पळै सै। ना तो बोले तेरा काका कमांदा, ना तेरा बोले देवर कमांदा, ऊपर तै या सेठनी सड़ावै तेरी सासू। मैं तो आप नीचे को के टाइम पास। माँ का तो तन्ने बेरा ही है, वा कित जाण देती। माँ तो देख वाए बात सै। ना या जाण दी, ना मैं जाण दी। कोई ना, फिर तो हम चली जांदी, काम वाली तो मैं थी। या तो मैं बात कहूँ, मेरी बरियां में तो न्यू बोली, काम पड़्या, न्यू पड़्या, ये वो अपनी छोरी बता हाथ भी ना लवांती, क्या? फिर मंजू थी, बेबे जाए पीछे तो मंजू करे, पाछे भी थारा आगे तो देख करे कोनी, बेरा ऐसे। हम ना आई थी, जब के काम ना होया करता, ये दांव होया करता, जिद मेरी रेल बण रही थी बेटी, मन्ने सांस आ जा सै। मेरी तो क्यां नै काली मानै, जाओ तो बेशक चली जाइए, मैं टाल मार दूंगी, बाकी मैं न्यूए सोचूं थी, माले न्यूए कह दे, ये भी ना जाण दे बेबे, ये कहे पाछे तू चली जाइए, वो तो पट दे ही न्यू बोली, कोई सी ना जाण की जरूरत। इब के आग जाऊंगी मैं, जाणा ना देवा इब मन्ने। या ना कहवै मूल भी, या तो न्यू करया करती, मन्ने तो घर में लार देंदी, अर आप लाडा लगा जांदी, न्यू होंदे ना जाडे आगे, जाडे परती खा जांदी, अर जाडा उतर जांदा, जिद आया करदी। बेबे के इसी फैक्ट्री लगा रखी सै, 24 घंटे ची ची लाई रह सै बस। एक बार जब ठवा दे, मन्ने न्यू कहेंगे, उड़ै जाके बैठगी, फिर ठा ले ये। बेटी, मेरा नाम ना लियो। अब मेरे तै खार ना खा बेबे, देख। ए, चल, मैं ना खाती खार, चल बेबे। ए, दोनों दुराणी जिठाणी एक रहा करो थम तो। हाँ, मैं तो क्या मेरा ली होगी एक। बेबे, मन्ने तो जिसी राखै ना, उसी ठीक सै, और ना। ले जाऊं काकी तसला यो? ए, तसला तो ले जा, और उसनै रीना नै ठुआ के उरै आ जी बेटी। तसला के ले जाऊं, गोसे लेके जाणे सूखे। हाँ, तो ठुआ आ उसनै एक बार। बात तो करण लागी थी, फेर इस बहू नै है ना, लिकड़िया की लाग रही सै। मेरे गेला करी सै ना, तेरा भी ऐसा काम करवाऊंगी जो खा ना कुत्ते खीर। पैर कै तळै दाब राखी सूं मेरी भतीजणी नै, थाप द्यूं। भाभी, और के राम नै लूटैगी? दाऊ बढ़िया परिवार सै अर बढ़िया छोरा सै, सुथरा काम करै सै, अर कोए बैल कोनी, अर नौकरी लाग रह्या सै, मौज मारैगी छोरी। सरकारी तो नहीं लाग रह्या, सरकारी लाग रह्या हो तो बात करे। अरे न्यू ब्याहणी होंती, तब ती तो ब्याह द्या है, छोरी बाळकां आळी हो जाए। पर मन्नै है ना, छोरी ब्याहणी है सरकारी नौकरी आळे कै। जै इसा कोई रास्ता आंदा हो तो बात कर लिए देवर, ना तो न्यू रोज चाह पी के उल्टा चल्या जा, न्यू तो सुनो, अच्छा कोनी लागै ना। प्राइवेट नौकरी सै ना, सरकारी तै भी बढ़िया रुपये गेरै हैं। बात वा नहीं होंदी अक प्राइवेट सै, बात या सै अक नौकरी सरकारी हो ना तो बाळकां की आगत सुधर जा है। प्राइवेट का के है, जितने दिन जागा उतने दिन दिहाड़ी मिल जाएगी। अरे सरकारी का तो न्यू है, पाछे सरकार में साझा होया पाछे जारे का पेंशन तो बंध जा है। ती छोरी के पीळे हाथ होण देगी, कोनी होण देगी, मन्नै बता दे। अरे प्राइवेट आळा के भूखा मारेगा। बात भूखा मारण की सै कोनी, समझाओ ना देवर इसनै। हैं? समझा ने। यो जितना और देखते यो ऊं रह गया, फिर दिमाग नहीं इसमें इतना भी। अरे भाई, ठीक सै। तू तो राम का लाग रही होगी, मन्नै दिखै। सुन, देखांगे ले सरकारी नौकरी आळा भी कोई ना कोई टाबर जेकर तो या बात करी ना बढ़िया आळी। हैं? देख, तीन भाइयां में एक बाण सै लाडो कोडो, और मैं न्यू चाहूँ हूँ, मेरी बेटी जड़ै कहवै ना, मैं उड़ै ए रिश्ता करूँ। न्यू कह्या करै, ब्याह है ना, रोज रोज ना होया करै, एक कब होया करै, कहता क्यों ना देवर? हाँ, तो ठीक सै तो। देवर बोलै कोन्या, देवर का तो सुहाण है कोन्या, ना देवर का सुहाण, ना दुराणी का है, हैं? ये तो इसे हो जाए सुम्मड़, जणू तो घर में सै ना। ठीक है। तू रही रे बोलण वाली, तू करण आई फैसला। के करेगा देवर बोल के नै? तन्नै कर दिया रे फैसला। किन्नो बात सुण भाई, अपनी बेटी की सबनै चिंता हो। चलो अच्छी बात सै, अच्छी सोच। अरे भाई, तू के न्याव करवावै था, ठीक सै भाई। भाई फेर भी इब देखे सारे ढाल के रिश्ते आवैं भाई। अर बच्चा बच्चा राजी हो नै, वो ए वा बात ये, काम पूरा होया करे। देख के बढ़िया सोच सै, हैं? अपने बालक की खुशी चाह्या करे माँ बाप। बता, और करवा देगा, यो गाम छोड़ के भाज जा है। सतीश, छोरी भी तो कोनी पढ़ रही। अरे नौकरी आला है ना, बराबर की पढ़ाई देखे है। या बात तो गलत करी भाभी तन्नै। आज का टाइम में अर अनपढ़ राख दी। अनपढ़ कोन्या राखी बेर, मन्नै अपनी छोरी छोरां तै भी प्यारी है। अर मैडम नै दो थप्पड़ मारे थे, छोरी आई घरां रोंती। मैं साच्ची बताऊं, मेरा पकड़्या गया जी। मैं कदे छोरी का फिरते जी पै इसा रैपटा लाग ज्यागा, मेरी तो मरिए गेल्यां छुटा। मन्नै तो भगवान तै है ना, हाथ जोड़ जोड़ के या छोरी मांगी थी, हैं? ना तो मेरे तो दो ले लड़े पहले होए ना गए थे, छोटी या ए है। देख। मन्नै देख अपनी छोरी तै बहुत प्यार सै, जब वो मैडम दो थप्पड़ मार दे है अर मैं उससे की नहीं मानती, तो मैं ऐरे गैरे नत्थू खैरे के घर में छोरी नै कोन्या दूं। हेमलता, प्यार तै पेट ना भरे। ठीक है, इब नौकरी आला ले आऊंगा ना, तो वो न्यू बूझेगा पहली उठाए, अक छोरी कितनी पढ़ रही है? मुंह बंद कर दूंगी धन तै। धन तै एक कुछ ना आवे। धन है। रहण दे। नौकरियां धन तो सै। मैं कह रहा, क्या जगह लेके बढ़िया पढ़ रही छोरी। नौकरी आला बढ़ते, नौकरी आला बढ़ते न्यू कहेगा गाड़ी दे दे, पट देन दे दूंगी। बता, हो गया ना मुंह बंद? मेरी छोरी मेरे गाड़ी में बैठ के जाएगी। गाड़ी दिया। ये सारी बकवाद बात सै। रस्ता देखे तो फिर ढंग का देख लेना, थूक बिलोया का कोई फायदा कोना, चाहे आड़ै तू 1 घंटा बैठा रहे। ना, ना। अर 1 घंटा बात करी जा इस बारे में। धक्का ना सै। हाँ, बस। कोई धक्का ना सै। हाँ, ठीक सै, मैं दो घूंट चा बनवा दूं थारे ताईं, हैं? बनवा दो, ले पी ले चाह तो। तू पियोगा के? तन्नै चाह पिया दी मेरे तै। छोड़ रहा था ना, जा तो बूझ। हाँ। अरे ठीक सै किन्नू, कोई बात कोनी। फिर बाकी एक बात कहूँगा, बुरा मान जी चाहे, अनपढ़ नै नौकरी आला कोन ले। सतीश, तेरी भाभी नै कौन समझावै भाई, इसका तो अक्कल पर पत्थर पड़ रहे सैं। ये तो मन्नै भी बेरा भाई, नौकरी आला कोन ले छोरी नै, अनपढ़ नै। फिर बाकी ठीक सै, कोशिश करण में के जा है, के बेरा भाई करम में लिख राख्या हो आज इसा रिश्ता, हैं? के तो हो जा भाई? अरे भाई, रिश्तेदार में नरे फोन आवैं सैं, बोले, "कद ब्याह होगा छोरी, कद ब्याह होगा?" इसकी न्याड़ मुड़ै ना भाई, मैं के जवाब दूं, के कोन्या? न्यू भाईचारा कहण लाग गया। चलो ठीक सै, इस मैं कहानी की साई जी की विचार रखी जमा। अरे किस तरह सुन्नी होई बैठी है? चाह बना दे न मिस्त्रियां खातर। बस, मन्नै यो ही काम रह गया, के तो चाह बनानी अर के गोबर गेरना, और तीसरा काम तो मेरा बाटै ए कोनी। तो चाह बनाउण कुण होगा? चाह तो तन्ने ही बनानी पड़ेगी। और भी है घर में, दो दो बहू भी है, छोरी भी है, थारी भाभी भी है, फिर ना मोर मेरे लाग रही है चाह की गोबर की। भाभी नै मैं किस तरह कहूँ, हैं? अच्छा, भाभी पै हम रुपये मांगां, जब न्यू बड़े उलाहने दे दे, अक ना तेरा खसम कमांदा, ना तू कमांदी, ना तेरा छोरा कमांदा, तम तो लेणा लेणा जाणो सो बोल्या। किसी बात करे है, बड्डी है वा। हाँ, बस। ठीक, और उसका दिमाग का तन्नै बेरा है। हाँ, जिद्दे करके चुप थी, बड्डी है, बड्डी है, क्यों बोले, छोड़ अनीता, घर पाट जाएगा। फिर कितने एक दिन बर्दाश्त करूँ ये बात मैं? ये बर्दाश्त ना हो रही मेरे तै, समझ गया? और न्यू बता दे, यो घर कद तैयार हो जाएगा? इसमें तो महीना सारा और लगेगा इब। तो मैं सिर में ना रहूं, यो घर तैयार होण दे और मैं भांडे अपने न्यारे टेकूंगी। अरे तो तैयार तो हो जाण दे घर नै। एक महीना 20 दिन की ये तो बात सै, और नीचा सिर कर ले इतने दिन। बस, सारी बात मेरे पर लागू है। नीचा सिर तू कर ले, किमे बोलण दे, किमे कहण दे, तू सुणी जा और रोई जा। बस, चा बना दे, रोटी बना दे, ये मजदूरां तै देणी है, ये उनतै देणी है, ये परिवार तै देणी है। बस, यो एक काम रह गया अनीता का ना। तो के करां तो, तू न्यू बता। तेरे कारण कुआरी हूँ मैं। क्यों, मन्नै कौन सा वो कर दिया? तो जो कमावै है, तो बरोबर मैं कह दूँ, मेरा खसम कमावै है। कमांदे क्यां तै कोनी, उसनै क्यों कोनी लागदा काम, काम कोनी करदे? तो वो थम पूछो ना, हैं? तेरे भाई तै जाके पूछ, न्यू कह भाई मैं क्यों कोनी कमांदा, न्यू कह क्यां तै लागे भाभी नै इस तरह भाई मैं टाली बैठा हूँ। अरे भाई तो गऊ बरगा है, हैं? या कदे की हर रहा है, इसका तन्नै बेरा कोनी, हैं? भाई तो गऊ है, भाभी तो शेरनी आगी ना इस घर में। जिब तो मैं थी आड़ै, मेरे ऊपर राजपाट करया, अर इब आगी बहू। ले चलो, ये तो इसका बेटा ही बहू हो, चाहे किसी तरह भी रखो, अगली रखेगी। कोई बात ना, ज्यादा सोचे कोन करया कर, ठीक है? और चाय बना दे, वो मिस्त्री उड़ै बाट देखदा होगा। मन्ने देख, बनानी कितनी ठंड है, हैं? मन्ने बनानी है ना चाय। तो चाय तो तन्ने ही बनानी है। उनका इतनी हिम्मत कोनी तेरी कहण की, अक भाभी चाय की कह दे बोड़िया नै। चा बना दी है ना, डर लागे तन्ने? मैं बताऊं के, बहुआं में जाके मैं के कहूं? हाँ, ठीक सै, सारी बात मन्ने कह दिया कर। भाभी बड्डी रहेगी, उसने के कहूं? हाँ। अरे तो तन्ने कह सकूं, तू चाहे बहुआं का बणवा अर चाहे तू बणा। ना, ना, मैं किसे को कोनी बनाऊंगी, मैं बना के दे दूंगी, ठीक सै। ठीक सै, तू घणी सोच्या ना करे, किमे कोन धरया इन बातां में। एक महीने 20 दिन में यार ले वो ढूंढ बन जा, आपां चाल पड़ांगे। आए काकी, किसने बनाया रायता? देख, शकल का भी स्वाद कोन्या, काम तो बचदे हैं ना, घोल के धर दे हैं, कदे साग पाणी बनाणा पड़ जा। ए बेटी, बहुआं नै बनाया सै, मन्ने के बनाण दे सै, मैं तो रोटी सेकूं सूं, उसमें कोई कमी हो तो बता। ए काकी, इन्ने की क्लास लेणी पड़ेगी, ये तो जमा सिर पर खेलण लागी। नून और मिर्च कुछ भी कोन्या इसमें। के खा लूं इसका? मन्ने ना खाणा। कित गई है रीना? के बना रख्या हुआ भाभी? क्या हो गया? के हो गया? उसमें लासी न्यारी, उसमें ये गाजर न्यारी तरह है। न्यू रायता बना करे के? रायते में लासी पड़या करे और के पड़या करे? फिर पड़या करे बेरा हमने, पर न्यू बना करे। किमे लखण सीख्या के नहीं? तेरे ती सिखा रखा ना तेरी माँ ने लखण, तो तू बना लिया करे। अच्छा, तेरा कहने का मतलब न्यू है कि मैं काम करूंगी थारे आगे आगे? के बात, राम नै हाथ ना दे रखे तेरे ताई? तो थाम के करण आ रही हो? तो म्हारे तो करे पसंद ना आ रहा बेबे तेरे। तो थाम जान के ना करती। अच्छा, हम जान के ना करती? हाँ। तो या बात ला ले, कोना करते जान के, बतेरे दिन कर लिया, इब कर लिया कर अपना। अच्छा, तो थम सर पे खेलोगी? एक बार माँ ती बता दी ना, तो चोटी पकड़ के घर तै बाहर मारेगी, देख ने। क्या तै, के लाग रही है तू और के लाग रही है तेरी माँ, हैं? कै दिन हो गए ओटण लाग रहे? हाँ, लाग रही है कति सर पे खेलने। ये घणे दीदे काढण की है ना जरूरत ना मेरे आगे। तो तेरी ना दोनों कट्ठी हो के आई हो। कितनी बड्डी तेरे तै, उल्टी बोलण लाग रही। देख ले काकी, तेरी बहुआं के काम। माँ। हाँ, बोल ले, बोल ले। मारी। बस ये आवे है। माँ, माँ। बेरा पड़ जाएगा पे। तन्ने भी अगले घरां जाणा है, को लखण सीख ले। मन्ने बतेरा लखण आवे है, थारे कहे तो जाऊंगी के माँ अगले घरां। इसकी माँ नौकर भेजेगी कल। ए बेटी, न्यू नहीं लड़या करें सैं। देख ले काकी। कोई बात नहीं। तो फिर लाग रही उल्टी सीधी बोलण, बता। पहले तो रीना रीना करती आई है, फिर भाभी। रीना कह के बोल ले तू। हाँ, फिर कह लूंगी ना। देखिए ना, के जाणे तू? भाभी वाली इज्जत के करवाण जाणा है तू? और तू के जाणे है? मैं तो सारी जाणू हूँ। तू संभाल ले इनका की रोटी, आप मैं देख लूंगी इसने मैं। हाँ, के देख लेगी तू मेरा? तू चल। कहण का मतलब न्यू कि चलूं, किते ना जाऊं मैं, याड़े रहूंगी, मेरा घर सै, और मेरा जी करेगा जित उठूंगी, जी करेगा जित बैठूंगी। भाई, भाभी आगा जब घर हो जाना, जब नणद का खत्म हो जाया करे, ठीक, साढ़े बूढ़ी होके मरेगी। माँ बाप सैं मेरे, इब भाई भाभी का राज बना दिया, यही बना क्या रे? हाँ। बैठ जाओ। मारी। किसे के दो ईंट लग्या करे, इसकी तो पूरी हवेली चढ़नी पड़ेगी आड़े ने। देखिए ना। रोओगे मेरे मारे। रो तो तू सै। जमा ना खाऊं रोटी, और तू ए बनाओगी दूसरा साग। बनवा लिए, जा, तू देखूंगी आज, क्यूकर बनवाओगी तू और तेरी माँ। मैं भी न्यूए देखूंगी। हाँ, नौकर ना भेज रखे घर के ना, बहू बना के भेज रखे इस घर में। फिर बहू आले काम करया करो। तो तेरे भी लक्षण ना नणद आले। मेरे तो सारे लक्षण है, के कर दिया मन्ने इसा? लाग रही बोलण, चुपचाप खा ले ओए। फिर बोलूंगी मैं ते, मेरे पे तो कोने यो बेखल खाणा देखे तो ना देखा जाता, ना खाया जाता तो बनाओ और खाओ। देखिए ना, बनवाओगी मेरे पे। जब पे तो बनाती कोन्या, बाटे देखिए, जान का ना हाथ लगाती था मैं। आई सर, मेरे कन है, बना के खा ले। मेरे कन दीदे काढण की जरूरत नहीं, सर फोड़ दूंगी। मेरी सुसरिया ने घर तै नी कढवा दूं तो आज। हाँ, न्यू हांडे जाइए तू भी। तू चाहे न्यू है। के हो गया? क्यां तै रिंगण लाग रही है? और क्या? मिस्त्रियां धोरै गई थी, चा पकड़ा के आई हूँ, के हो गया इतनी हाण में? अम्मा मार दी थी उनने दोनों घोड़ियां ने, छोड़ राखी रानी। क्यां तै? क्यां तै के था? मैं न्यू बोली, "भाभी, मैं रायता ना खाऊं।" हैं? न्यू बोली, "बना ले और खा ले, एहसान करा है, तेरी तो हवेली चढ़ांगे, तू कोनी ब्याही लिकड़ै।" दो तिगनी देण की मारी रोवे वे मन्ने। वो तिगनी देण वाली कौन है? हैं? ब्याह मन्ने करणा है, छोरी मेरी है। वो सै कौन तलाकण वाली? चपट गया आंधी, तो मार दी जान दे। कड़ै है वो कुतिया? कित सै? आए। क्यों रे? के सौदा तेरा? हैं? आए। आए। के बीमारी है थारै? ए, बहुआं का कौन मारया करे? मैं मारया करूं। हाँ? छोरी के पाछे लाग रही थी, दोनों ने घेर ली। इधर मेरा ही नहीं है सारा। ये तो मन्ने कही थी, बहुआं स्यामी न्यू कोन बोल्या करो, ए बिलारी ना, ए फलाणी, ये के बोल सै बेबे। और काकी अच्छा। तो बड़ी बढ़िया अदल बदलू लकड़ी। या सै कदे सै अदलू बदलू। मरवाणे तो मन्ने। मेरी बात सुणे। तेरी में कमी कोनी। देख ले माँ क्यूकर पाड़ का है। काट रही, जड़ा ने काट लूंगी। समझ गई। शर्म कोनी आंदी है। मेरी छोरी थी कि मैं कह दिया था, थापड़ां ने गेर दूंगी मेरी छोरी। क्या बात है? क्यों थापड़ मारे इनका? ये कौन होगी मेरी छोरी ने रोटी देण आली? कौन मेरी छोरी का ब्याह करण आली होगी? सुसरी अपना तो संगवा लो। कुतिया किते की। तेरी छोरी बाळक कोन्या, आप तै भी घाल के खा सकै सै या। ठीक है। आप तै घाल के खा लेगी जब, फेर न्यू के मतलब होया अक बुला ले तेरी माँ नै, न्यू करवा ले तेरी माँ नै। तो ये बात कोन थी बेबे? आए बेटी, कौन सी गलती है, के बात सै बताए? ताऊ, मैं उरे थी। बात ना थी। और रहते के ऊपर लड़ाई कर रही थी। बता के रहता अर के कोन्या? अक मन्नै पसंद कोन्या, उसने न्यू कह दी है। ये तो कही थी, मन्नै पसंद कोन्या। चुप हो जा। मन्नै भी तो न्यू कही थी कि ना पसंद, अपनी पसंद का बना ले, खा ले। क्यों खा ले? न्यू वाली मैं तेरे दिन दब ली, तेरी माँ तै आई, ना दबूं मड़ी। छोरी। ए सत्यानाशण, कद कही थी या बात? कही थी। ए छोरी। लग रही है। थप्पड़ मारूं तेरे, फालतू ना बोल। मेरे मार सकै बाबू, अपनी बहू ना काबू में करी। तू नाश कराओगी तू भी। मैं बताऊं, छोरी कना गुरखी घालण की कोई जरूरत ना है, ठीक है? कदे बहकाया हांडता हो इनका। मैं किसे का बहकावा में कोन चाल रह्या, ठीक सै? असल में छोरी का बरताला हो कने, ओ भी गा ना, तेरे बरगी माँ छोरी घर कोन बसण दे। छोरी माँ की कमी में दुखी ना होवै, बाप के कारण दुखी होगी। अरे बेटी की तो मेर लिया करे बाप, अर बाप की तो लाडली बेटी ए हो है, अर तू कित्ते तै भी कोन्या। पहली बात तो तू बाप कुहाण का लायक ए कोन्या। मैं तो घणा ए लायक सूं, ठीक सै? ए, या रोज की महाभारत होगी, वो टिक्कड़ बड़ा है मेरे तो, मैं संभालूं हम तो किसे की बेटी ए कोनी, म्हारे तो ना माँ ना बाप, हैं? हिसाब सिर होया करे। हिसाब सिर है, ठीक सै। हिसाब तै। इब तेरे आगे का कोनी खाती, ना तू कमाती आ रही, मैं चला रही हूँ इस घर में। धणी नहीं कमाता, उसका धणी ना कमाता। ए बेटी, काम कर लो अपना, या तो तू भी बोला ही फालतू। बतेरे होली बाबू ही बर्दाश्त कोनी हो। ना होता है, अपनी सीधी सी करा ले, दे दे ना तलाक छोरे ने। चल जा अपने घरां। कोई बात ना, हाँ। या भी रही है। हाँ तो रही तो देख लिए। के करके छोरे की तलाक दे दे? हाँ? बाबू देखे कोनी क्यूकर उल्टी बोले थी भाई। चाल ए, बाबू ने के बतावा है? पहले तलाक दे दे। ये ढूंढ में काग बोल लांगे, तू रह ली फिर एकली आड़े। ये माँ बेटी रहेंगी बस इस घर में, हम तो किसी की बेटी ए कोनी, ना म्हारा कोई ढूंढ। कोई बात ना। ये तो पाछे भी हो जाएंगे, पाछे धो धा लिए। चल। मेरा बैग का हाथ लाने की जरूरत ना है, ठीक सै? अपने घर जाऊं मैं। हैं? और तू भी गेले चल, चलती चलती तन्ने तलाक दे के जाऊंगी कोर्ट में। तेरा दिमाग खराब हो रहा है इसके? क्या का दिमाग खराब है? दिमाग खराब तेरी माँ का हो रहा है, तेरी बेबे का हो रहा है। तू हांडे दूसरे के पंचायत में फैसले करता, अपने घर के फैसले कर ले ना तू। बनेगा सरपंच यो। अरे तो क्या कह दिया माँ ने सदर? क्या कोनी, मेरे ऊपर हाथ ठाया तेरी माँ ने। आराम तै बोल, थोड़ी आराम तै बोल। ना डरती मैं। अरे तो घर में थोड़ी तू तू मैं मैं हो जाएगा। बतेरी तब कर ली, बतेरी आराम तै बोल के ने देख लिया मन्ने, फिर भी के सिला मिलन लग रहा मन्ने। स्याणी, देख, जितनी नीची खेंचेगी ना, उतना ही रोला कम। क्या खातर खेंचूं नीची मैं? तो इसा के कह दिया भाई? नीचे तेरी बेबे ना खींचती, तेरी माँ ना खींचती। अरे के मेरी बात कोन थी? वा मंजू रोज के नए नए चोचले करे वा। फलानी चीज न्यू ना बनाई, धिकड़ी चीज न्यू ना बनाई। मन्ने न्यू ही कह दी, माँ बेबे, तन्ने अगले घरां भी जाना है, ये काम धंधे तू सीख ले, तेरा ना पसंद में आया तो तू और बना के ने खा ले। पट दे ही माँ ने ले गए सिखा के ने रांधते के साथ बिना पूछे डेढ़ डेढ़ लागी करन, मेरे भी मारे, पूनम के भी मारे उन्ने। ठीक सै, मैं मानू हूँ माँ की गलती है, फिर उस गलती ने ना तू ही मान ले कि वा तेरी गलती है, तन्ने क्यों मानूं भाई मैं, क्यों मानूं? क्या है मेरी गलती? घर बसाणा हो ना, घर बसाणा हो, आंधी उंधी वाला गाणा हो सै, किसे ढाल भी न्यू कह दे, ठीक सै माँ, घर ना, घर एक माणस का बसेगा इस घर में, वा तेरी बाण। और वो देखियो कद बसेगा और कद तेरी माँ बसावेगी। अरे, सारा तो उजाड़ दिया। मैंने कुछ उसके भी फेरे फिर जाएंगे, तू दे डांटेगी ना। फेरे? बाटे देखिए तो बोला इस जन्म में फेरे फिर जाएंगे, ठीक सै? देख, तू देख, एक काम कर। मैंने को मना लिमी खींच दे, बहुत टाइम हो गया है। ले, तेरे पाँव पकड़ लूंगा, देख। मेरे क्यों पकड़ा पाँव? सुन। तो अपनी माँ तै बात कोन करदा, मेरी या बिरानी जाई आई आड़े काल कर रखी तुमने। हाँ, मैं कर लूंगा, माँ तै ही बात कर लूंगा। लूंगा। और सुन, देख, जितना बखेड़ा करेगी, उतना बखेड़ा होगा, और जितनी राड़ ना बुझाओ ना, उतनी बुझ जाया करे है। हम न्यू बता, कि थोड़े दिन में काका और उठे चल जाएंगे। मैं कहूँ, मेरा दाबा राखण तै बात दबा कोनी, दाबा उन्हें राखना चाहिए इस बात का। गलत वे है, मैं कोनी। अरे तो ठीक सै, इब न्यू बता, माँ ने न्यू कोन बेरा के, कि वो सोमबीर सै, वो नौकरी करके आवे है, अरे उसकी बहू ने भी सुख होना चाहिए। इब मैं भी काम करूँ हूँ, मेरी बहू ने भी थोड़ा बहुत सुख होना कोनी ना, वो तो न्यू कह घर हम चला रहे हैं, मन्ने न्यू कह दी, म्हारा के धणी कोनी कमांदे, हैं? न्यू कह वे के लागे थारे, कुछ कोन लगदा तू मेरा? और तू मतलब किसका भरोसा आ रही हूँ मैं? हाँ, तू मेरा भरोसा रही सबके। फिर? फिर तने ये छोटी सी बात कोई आकर मार जाएगा मेरे। अरे तने और बड़ी बात कर दी, चल तने मैं तलाक दूंगी यार, मेरा दुख कोनी होंदा। तेरी माँ ने कही है, दे दे तलाक। मन्ने कोन कही। आज मैं माँ तै बात कर लूंगा बस, फिर ना तू घर ना जाने की मन्ना कहना है, अरे बेइज्जती हो जाएगी, गाम राम के थूकेगा रे। अगर इतना इज्जत डर लगे ना, तो जाकर अपनी माँ तै बात कर, समझ में आगी? ना तो न्यारा बैठ होकर ने, मन्ने जरूरत कोनी सै सीर की। मैं बाबू तै बात करूंगा और माँ तै बात करूंगा, सारा तै बात करूंगा। और इतना वो मास्टर जी आ गया है, फिर उसने बैठा लूंगा मैं। हाँ, ठीक सै। बस सौ का जोड़ियो है, आकाश तोड़ होके रहना चाहिए बस। बतेरी होली, अली में खींचते खींचते, न्यू कोनी गाम है कोनी हम। कोई मार जाएगा कने। अरे मेरा तो छोटा सा कालजा, क्यों आंख्यां में पाणी ल्याण लग रही है तू? छोटा सा कालजा है, दुख कोनी होंदा के? अरे मेरे माँ बाप कोनी, छोटी छोटी बातां पै आड़ै आके वे बैठे तो कदे की राड़ इतनी बड़ी बढ़ जावै रे। वे भी न्यू सोचैं, बेटी छोटी मोटी कहा सुनी घरां में होंदी रहा करे, कोई बात ना, कोई बात ना, कोई बात ना। हाँ, तो फिर? एक दिन मन्नै जान तै मार देंगे ये पाछे तै। कित्ते कोनी मारते यार, तू इस घर में ना समझदार है, हैं? जी तू इतनी खेंच रही है, इनका आगा ले रही है, अर फिर मैं तो देख भगवान की कसम न्यू कहूँ सूं, अक तू मान जा किसे ढाल भी, देख कौन सा तै के मन्नै कह देगी। तू कह ले जाके ना, तू बात करेगा ना तो मैं तेरी गैल हूँ, और जो तू भी मेरे बराबर में नहीं खड़ा हो ना, ले मैं चली जाऊंगी, बता दी है। बस ये बैग ने ठा के धर दे, और थोड़ा बहुत तेरे काम बनता हो तो कर ले ना, मैं सारा मैं कर सलटा लूंगा। और बता, फिर तू भुंडा मुंह करे ना, वो अच्छा कोनी लगता मन्नै। पर मैं तो बात हो रही है, किसे ने कदर कोनी मेरी इस घर में। या बेचारी एकली के करे, फंस रही है, किस किस की सुणे है। ये छोरी तो जमा खून पी लिया भाई। के बात है, कोई काम कुम कोनी करना के? म्हारा करया होड़ तो पसंद ना आता तेरी माँ के, तेरी माँ अर तेरी बेबे कर लेगी। के बात, इतनी छोह में क्यांतर बोले है? कोई बात भी होगी। बात तै तन्नै के मतलब है? तन्नै अपनी नौकरी तै मतलब है। घर में चाहे किमे हो, चाहे आग लागो। नौकरी तो करनी पड़ेगी। और घर का के मैटर के चल रहा है, वो बताओगी जिब बेरा पाटैगा ना। इस बात का मन्नै भी बेरा, नौकरी करनी पड़ेगी, पर अपनी माँ और अपनी बेबे ने समझा दिए। आज किसी आग लागी घर में कि बताओगी जिब बेरा पाटैगा? बात के हो थी, किमे बना ले, उस समय नाम धरते है, इसमें या चीज कोन्या, इसमें या चीज कोन्या, रोज रोज का सांग हो रहा है। अरे ऐसा है तेरी माँ, मुंह पर थप्पड़ मारा खींच के। के मतलब होया? किसका मारा? मेरे मारा, रीना का मारा। माँ की तो शर्म भाज रही सै, और बड़ी शर्म कोनी आऊंदी उसने। ओहो, माँ की शर्म भाज रही, कह रही ना मेरे आगे, उसके आगे सांस ना काढ तू। अरे तो उसका आगे, उसका दिमाग ऐसा सै, और इसने छोरी सै ने तो। के बात है, या छोरी ब्याहणी कोन्या के? ना ठाणी बारणे आगे तै, आधी बूढ़ी तो कर दी तमने यार घर ने बैठा के। अरे तो माँ ए तो पंजा कोन लागण देंदी। वा लागण भी कोना दे, वा तो कवार कोठड़ा चढ़वाओगी इसका आड़े। के करा तो इसका, 10 बार तो समझा ली। न्यू कहा करे, माँ ने खुद ने चिंता होया करे, बेटी जो सुहासण हो जाना है, उसने घर ते ठावण का। अर या न्यू कैसा बोले, इब भी कोन करूँ, इब भी कोन करूँ, 10 जगह तो मैं देख लिया। हाँ, थमने जाणै है या, बाबू ने ना जाणती या, उस ते मुंह आई बोले है। तो वाए तो कहूँ सूं, लुगाई के किमे शर्म होया करे, शर्म तो सै कोनी इसके। मानेगी मान जाएगी, अर ना मैं तो अपना ठा के झोला और अपने घरां चली जाऊंगी। के बात है? ये तो भतेरी सुन ली इनकी, मेरे बस का ना रोज रोज का कलेश यो, ठीक? क्यों ओटूंगी मैं मार किसे की बेमतलब ने? तेरे ब्याह रखी हूँ, उसका ना ब्याह रखी, ले जी करे जो करे मार देवा। अरे तो घर न जाण का कौन सा मैटर हो गया इसमें? ठीक सै, जब ना दिखूंगी उसने, तेरी बेबे भतेरी कमेरी है, कर लेगी। मैं समझा दूंगा, मैं करूंगा बात। समझा ली तन्ने। अरे तो सुन तो सरी, इनका भी भाई ये किमे भी बात हो जाओ, सब तै पहले यो हो, सब ठा के झोला चल जाए म्हारे घर ने। सुने। माए, ए माँ। हाँ। न्यू बता दे, तू बसण जोगी छोड़ेगी कि नहीं? हैं? क्यूं के गेल लाग रही है तू? किसकी गेल लाग? के बात, मोल ले रखे के वे? अरे किसका जिक्रा करे तू? बहुआं का जिक्रा करूँ हूँ। के कर दिया तेरी बहुआं के? क्या था? तूने बड्डा बड़ मार दी, हैं? अरे हाँ, से कह दिया होगा। छोरी, तू तो चुपे रह। भाई, पिटण के काम करेंगी ना तो पिटेंगी। के बात है, घर तै बाहर गिरेगी के मैं? तो पिटण का ऐसा किमे काम भी करया होगा माँ? छोरी के सिर पर चढ़ा है, बात के लेने को है, ताने मारा है, अक लिकड़ क्यों ना जानती, बस ब्याह क्यों ना करवा लेती? बस रहण दे, रहण दे, मेरे नानी वाली पड़िया बनना चल है, हैं? उसने मेरे मामा और कोन बसण दिए, आड़ै तो हमने कोन बसण दे, अरे के छोरी की मेर भरे तू, है इसने ब्याह ठा दे, मैंने वो घर बार की कर दे, हाँ। अरे तुम इनकी शिकायत बोलो। किसकी शिकायत है? आज तो मेरे स्यामी तुमने ऊंची आवाज में बात ना करी, आज तुम इनकी भाषा बोलने लग गए। हाँ, ऊंची आवाज में बात करनी पड़गी माँ। नहीं बता, तने जीणा हराम कर रखा है। देख लिया। ये ना बोलते माँ, इनका भीतर में बोलण लग रही है। हाँ, म्हारे तो भीतर बड़ के नाचे हुए, वह बोलने से। फिर छोरी बात तू भी सुन ले, तू भी कम कोनी सै। हाँ। मैं कुछ ना करे। अरे बात सुन भाई, जब इसी ये बात सै ना, तो लेके लिकड़ जाओ अपनियां ने, हैं? हम आड़े के अपनी इसी तिसी कराओ हो। हम क्यों लिकड़ जावां? ब्याही आ रही है इस घर में, हैं? लिकड़ जा तो इसने चाहिए इस घर में तै। क्या तो लिकड़ जा? और क्या बड़ पीपल बधाओगी हाँ, इसके? बधाऊंगी। यो रोना माँ मेरे नां का पड़ रहा है, मेरे दे दो गिट्टी में घूंसा। फिर रोई जाएंगे, म्हारा फास पाड़ेंगे। क्या तो रोई जाएंगे माँ? तने यो होली वाला डंडा काट रहा क्या? हैं? हैं, इसकी उम्र 28 साल हो रही है, थोड़ी कोनी होती 28 साल है। 30 भी होगी, हाँ। 35 भी होगी, 40 भी होगी। तो फैसला होगा आज इस घर में। क्या फैसला करेगी तू? चाहे तो आड़ै हम रवांगे सुख शांति तै, ना तो तुम दोनों ए माँ बेटी रह लोगी आड़ै। इब ये देख लियो, तुमने के करना है, दोनों जने आड़े खड़े हो। हाँ, तो फिर के बात होगी, रह लेंगे दोनों माँ बेटी, जाओ। हाँ, रह लिए बस माँ बेटी। छोरी, या माँ तेरी कदे भी कोनी हो सकती। बाबू की कोनी है? बाबू की तो हो चाहे ना हो, तम पाल पोस के ऑर्डर कर दिए ना, ब्याह थ्या दिए ना। अरे इसने तो सुना दिया फैसला, तेरी के सलाह है? मेरी भी है सलाह माँ, मैं घर तै आउट हो ले तू। हाँ, सही कहा है। उड़ै घेर में पड़े रहा करो। हाँ, फिर किते ना थारी जरूरत, चले जावांगे हम। लोग गाम राम थारे मुंह में गू देगा ना, जब बेरा पटेगा तमने। अब देख लेंगे गाम राम ने, और गाम राम करे के गा? मुंह में तो गू जित देगा, जित तू अड़ै तै नहीं उठेगी। हाँ, तेरे फेरे नहीं फिर लेंगे इतने। मेरे नाम के तो न्यूए रोओगे थम, आग ए न्यू लाग रही है थारे। हाँ, ठीक लाग रही है। चल माँ, के बाट देखण लाग रही है? तो धक्के मारण की क्या जरूरत है? जाण लाग रही हूँ ना। धक्के क्या नाम के मारे है? नहीं, नहीं, कुछ आंख ना काटे, नहीं मार। अच्छा। मार के तो देगा। तू तो काम में धक्के लेकर है माँ, लिकड़ चल। क्या? चल, चल, आगे चल। चल ना माँ, के जरूरत सै डाल के राजी। निकम्मी। हैं? ये बड़का ने खिलाफ करके। बस ये तो राजी सै, वाह। खुशी सै जब माँ तू चाड़ते मैं राजी तो तै थी, म्हारे घर पड़वा दे। तो शर्म कोनी आंदी ने? ले हर तीसरे दिन का डंडा बाजेगा। अरे, इब न्यू कर दिया, इब छोरी ताई न्यू कोनी करया, इब छोरी आपे बणा बणाए खा लेगी, इब आपे बेरा लाग जाएगा। बात कोनी, तेरी माँ ने भी, छोरी ने भी दाऊं बेरा लाग जाएगा। ये किसके दम पे उछल रही थी? हम इन्हें न्यारे पाड़ के राजी कोनी थे, पर जब तक ये न्यारी ना होवे ना, इनका आंख भी ना होवे। न्यू बता, माँ बाप ने अर भाण ने कौन राजी पाड़ी हो यार न्यारा, हैं? अर तू, मैं न्यू सोचूं हूँ, देखा के फिर ना कही या बात, अक मैं तलाक ले जाऊंगी। हाँ, ठीक सै। भाई, घरां बैठे पार कोनी पड़ै। फार्म फुर्म लगा दे, तेरी ITI तो होगी पूरी। बाबू, मैं सोचूं एक वो डिप्लोमा मिल जाए, फिर कंपनी में लगा दूंगा। अरे, परे हो तावळा सा। क्या हो गया माँ, आज कुकर खुश? किस तरह पतंगे से लाग रहे हैं? पतंगे कोनी लाग रहे। तो? खुशी के लाडू फूट रहे सैं आज तो मन में। खुशी के? हाँ। अरे तो किम बात भी होगी, बताओगी? सुणे भी गा, जिब्बे तो बताऊंगी। वो तेरे लिए भाभी हांडै थी माची माची, मेरी बहू, मेरा बेटा। आज आया ऊँट पहाड़ कै तळे। आज तो नू दबी दबी हांडै सै। किम बात भी हुई होगी। बात क्या होती? काढ दी तेरे दोनों भाइयां ने। काढ दी? हाँ, दोनों माँ बेटी काढ दी। और तेरे खुशी हो रही है? तो फिर हळका बोल ले, जोर तै ना बोले। ए माँ। मेरी रया में रया रखो। अरे रया में रया रखण वाली कौन सी बात है? किलकी ना मारै। अड़े सोए, हाँ। वे तो डूबे गए, मैं लियाऊं के बेबे ने? क्या खातर? ल्याण ने के सीर में ही ढांसा कड़क। लिया हुआ? अरे सोच देखे ना इसकी, ल्यावण देगी या तने? हैं? के बात है? के बात सै? के बात सै? मैं न्यू कहूं सूं, घणे दिन स्वाद लिए इसने मेरे। शुरू में आई ना, जब तो मैं दबा ली, अर आंदी है, बहू दबा ली। अरे वो इसने खा रखा फोला फोला, इब करके खाऊंगी ना, जिद आपे बेरा पाट जाएगा। अरे मेरी सुण, वो जेठानी कोनी, तेरी बड्डी भाण है। ओ, बड्डी भाण, उसने करण लग रही है यार। उसने कायदा निभा रखा बड्डी भाण का। ए माँ, वा तो मैं भी तो छोटी थी। तो वा तो डूबे गई, तैं भी उसके गेली डूबेगी के? अरे डूबण दे, मन्ने किमे ना जोर पड़े, मार लूंगी मैं भी एक डुबकी। मैं, तेरे मैं जाके ना हूँ। फालतू नहीं, छोरा तोड़ दूंगी हड्डा ने, जब चाल गया तोड़े। बाबू, हाँ। समझा दे ना मेरी माँ ने। समझा रखा, के बात है? कोई गलत बात सै या? अरे बात के होती? अच्छा, वो न्यारा बैठा, सुथरा लागेगा, हैं? जिद उसके बहू बेटा ने ना दिखे, तो थारा घणा जोर पड़ जा सके। आप ही। अरे डूब तो वह न गया, क्या तर काढे था? माँ बाप ने सै उनका। मैं न्यू कहूँ, चुप रहिए, अर इसा काम राखिए, जणा पी ने बेरा ही ना हो, अक के करे है, के ना करे है। और एक घर में रहण लग रहे, एक जगह रोटी खाण लग रहे। मैंने बता दी ना या बात है। न्यू कहा चुप रहिए। हमने बेरा कोनी था ना, मन्ने बताई है ना, तो बस। बाबू चुप हो जा, अपना घर में क्यों कलेश करे? हाँ। कोनी मानना मेरी माँ। अरे घर कोनी, नो घर तैयार हो जाएगा, उड़ै लिकड़ जावांगे, पाछे ये मरो कटो, आप इन्हें कोई मतलब कोनी किसी तै। तन्ने के सोचा, उड़ै ताई रह लेण देगी अभी? ओ, ताई खुद के पंजे टिके ही, के बेरा कड़ै कोसी कूण में पड़ी होगी। भाई, मैं बात बताऊं तन्ने, मेन बात सै या छोरी, ठीक? हाँ, ये छोरी के ऊपर कुतक बाजे है। ना, बहू जिसा करे है, वो कमी छोड़ ना सके करण में, फिर भी तने यो, तने यो, और मन्ने भी बीच में घास है, के मतलब? वो तेरी ताई भली कोनी। हाँ। कै बार रिश्तेदार आ लिया, कै बार रिश्ता आ लिया। देख ले, आगे ना छड़ दे है। आगे ना भाई बात ही। मैं 2 मिनट जाया हूँ। घणा काग पट्टा है कितरा, हैं? तेरे ती कहा जा, उतना कोनी करया जा तेरे पे। तो तू भी समाई कर ले, क्या कर रखी मैं तो समाई, के बात है? हैं? बात के होती? हाँ, ठीक सै, हाँ। करूँ मैं तो काम, सानी बे क्या हूँ गावड़ी की। हाँ भैया, चल, आप ही चल लेंगे दोनों। या न्यूए चाचा करी जागी, छोड़ दे न मेरे लुगाइयां की ये याद है तुम्हें। कि मैं कोनी होंदा जा। मंजू, मन्ने कदे न्यू नहीं सोचा था अक छोरे मेरी गेल ऐसा करेंगे। मैं छोरे के दम पर कूद रही थी। अक मेरे बेटे हैं, तीन ना तो दो हैं, एक तो चल उसका है। मेरे बेटे अपनी बाण में खूब अच्छी तरह ब्याह होंगे, पर आज जो उनने धक्के मारे ना। माँ, तू रोवे ना। माँ, यो सब मेरी वजह तै हो रहा है ना। टाइम सर जब मेरा ब्याह हो जा रे, तो क्या ना आज मेरी माँ के धक्के लागे रे। माँ, ना देखी जांदी न्यू। के कहूँ माँ, गलती सारी मेरी है। कह भी दिया करे भाभी घर ने। क्या हो गया? क्या रो हो? कुछ ना। तो किमे तो बात सै। किमे बात ना, तू भी छोरा तै बूझ्या, तन्नै राखेंगे अक म्हारे धोरै रहेगा। हम तो पकड़ के हाथ काढ दिए, बोले अपणा लेके छोरी नै कित्थे रह। काढ दिए? हाँ बाबू, गलती मेरी हो रही है। मन्नै बड़ी बड़ी बात बणा बणा बता दी मेरी माँ ताईं। अर आज मेरी वजह तै मेरी माँ के धक्के लागे। अर बाबू, मैं तो कहूँ हूँ, वो मेरा काका सतीश जित भी कहवै है ना, तो कर दे मेरा ब्याह, मैं चली जाऊंगी, तो सारी सेवा ठीक तै कर लेंगी मेरी भाभी रे। इब गलती का खास हो गया? हैं? मैं तो हमने रोया करता, हैं? कितने रिश्ते आए छोरी के बढ़िया तै बढ़िया, तन्नै जमा जिद्दी पकड़ ली। क्यों? बालकां नै भुंडी कोनी लागदी, वो भी भाण मानै है, गलत सोचै, भाण सै। फिर तेरी जिद्दी का आगे वो हार गए, और आखिर में जिब थारे तै कहणी पड़ी सै उननै। सही कहे। ये तो घर ना रह सै, बाहर चार बार चाल सै, किन्नू छोरी घर ना बैठी सै, के जवाब दूं मैं? जब तक कहा करे, जिस घर में लुगाई की चालै ना, वो ढूंढ कदे ना बस्या करे। अर मन्नै तो अपणे हाथां उजाड़ लिया। मैं तेरे आगै नू कोनी बोल्या, क्यों घर में कबाड़ा करया खामखा? मैं ठीक कोनी भाई, जिसे डाल दी, आज का लिकड़ जा, तड़का लिकड़ जा, परसों का लिकड़ जा, फिर लिकड़न क्यों दे? आज काढ दी ना, तेरे लखणा लिकड़ी सै घर तै, बालकां धक्के जी मारे सै, ना कोई धक्के मार के राजी कोन्या। सही कहा तू, मेरा ये ऊपर नै मुंह हो रहा था। बड्डे स्याणे झूठ ना बोलते। अक ऊपर नै मुंह करके थूकेगा ना, तो थूक मुंह पे आके पड़ेगा। आज मन्नै मेरे बेटे नै हाथ पकड़ के ना काढ दे। गलती ना है माँ। फिर? तन्नै अपनी लाडो के इतने लाड कर रखे हैं कि तू अपने तै दूर ही ना कर सकती मन्नै। न्यू बता, या तन्नै छाती कै लगा ली, अरे बहुआं कै तू थप्पड़ मारै। क्यों भाई, वो किसी की बेटी कोन्या, किसी की भाण कोन्या वो? हैं? उनका माँ बाप कोन्या उनका? नू थोड़ी होया करे। हैं? सही कहा स्याणा। और टेम सर छोरी नै न्यू कहा करे, अपणा घर तै ठा दे ना, ब्याह दे ना, वो सब तै भलाई अच्छी बात हो सै। मन्नै सोची तो कोन्या ना कदे या बात, अक टेम तै ब्याह दूं। और बहू नू लगा ले, मन्नै कौन कहंदी बेचारी। घर में सूं मैं भी, दाऊ चा पकड़ाऊं है, बाबू बाबू कहंदी, मुंह सुक्का सै उनका। तेरी भी खूब इज्जत करै, फिर तन्नै करवाणी कोनी आंदी। गलती तेरी सै। इब तेरी गलती मानै, गलती का एहसास करै, तो देख मैं भीतर कह दूंगा, बालक किम्मी नहीं कहेंगे, घेर में पड़ेंगी, किम्मी जरूरत कोन्या, और चार बात और बनेंगी फिर। इब तो चाहे मन्नै राखो और चाहे ना राखो, बस तू छोरी नै ब्याह दे। कोन्या मेरी जिद अक सरकारी नौकरी हो, जिद किसे की पूरी ना होया करती। वो तो शायद न्यू होता कि सारे सरकारी नौकरी लाग रहे हैं के? अब वो सतीश है, इब भी बेचारा उस दिन कहा था, मन्नै तो दूर तै हाथ ला दिया, मैं भाई के करां भाई, कोन्या दिया, कोई कर्म में होगा तो फिर बात कर ली, मैं सतीश की बात कोन्या है, छोरी राज करेगी उड़ै, अच्छे की लड़े रहे, कंपनी में लाग रहे गुड़गांव में, बताओ बस और के चाहिए, 40,000 भी तनख्वाह सै। ठीक कहो माँ मेरे बाबू, अरे तू नाटिए ना इब। क्यों मेरे कारण अपने घर में इज्जत घटाण लग रही है तू? रो ना इब। तन्नै सारी उम्र रहना। चाल भीतर। बालकां मैं कह दूंगा। और ये फालतू ना बोली थे, पहले बता दी सै, देख, हाँ, फिर वो मेरी भी नहीं मानेंगे, फिर वो ना कही या के बनी। हाँ, तेरा जी नू करदा मत घेर, मैं पड़ूंगी, यो रास्ता रहा घेर, बेशक बढ़ जा, मैं तो रहूंगा बालकां धोरै देख, मेरा फैसला यो सै। बाबू, हम कित जावांगे माँ बेटी, फिर भी बता। फिर? ना होवा थारे तै ऊपर कती भी। हाँ, बाबू कर ले भाई, यार तो बात। आ जाओ। गलती। चल माँ। हाँ, सो गए। इब क्या हो गया? क्या हो गया के भाई? क्या, माँ बीमार होगी? तावली होगी यार, बीमार होगी तो। भाई देख, घणी गेल ना दबाओ, या मन्नै समझा दी सै। गेल भी हमने दबा रखी बाबू, हैं? भाई, किमी ठीक सै थारी माँ सै रही, ये भी अपनी गलती मानने सै, गलती का एहसास हो गया सै, ठीक सै। तावली गलती मान ली माँ, बहुत तावला निचोड़ काढ्या तन्नै तो। भाई, मेरे बाबत इस घर में यार राड हो रही है ना, तो कहण लग रही मैं बाबू ते भी, मेरा ब्याह कर दो, मैं चली जाऊंगी। तो सरकारी लाग्या लुग्या तो ना पांता कड़ तक। अरे ए बेटी, कौन है सरकारी की अड़ांदी? इन्नू का सै जड़ै भाई सारा परिवार की सहमति होगी ना, ओड़ै मेरी सहमति सै, और के चाहिए? फिर यो काम तो यो बखेड़ा होए बिना भी हो सके था भाई, हैं? अब हमने भी शर्म आवै थी माँ, तेरे धक्के मारे जी दे, और माँ बाप का कौन धक्के मार देगा? कुछ के कोई इसी औलाद है, वो निकम्मी पावेगी। भाई, या नू का मैं भी मेरे परिवार दूर कोन जाऊं, और नू की मेरी पार पड़े सै। न्यू बता। तो बाबू हम भी कोनी करने चाहो थे, इतने पढ़्या लिख्या होगी और माँ कै धक्का मारे जा सै के, मन्ने फिर भी माननी कोनी या। ये छोरी के कै रिश्ते आली है, हैं? बड़ दने नाट जा मेरी माँ, अर नहीं मानती। ये वो काका सतीश आया था, उसकी बेचारे बेइज्जती करी। बेइज्जती कोनी, सीळा आदमी सै वो तो भाई, और उसकै धोरै मैं फोन कर दूंगा। और गोत ना तो बदे मिले कोन्या, और सतीश का है ना, बढ़िया घर परिवार बताओ सै, ये छोरी के गेड़े कर देंगे उड़े। ये तो सच में ठीक हो गया काकी, कोई सोच वाली बात कोनी। ठीक सै, मैं तो घुल घुल हो रही थी, जमाई का सुती डाल। ना, ना। इब तू न्यू बता माँ, रोला अपना होया करदा, देश सुआद लिया करदा, हैं? और फिर भी तेरे समझ में ना आई। के करूं, भगवान तै बेटी हाथ जोड़ के मांगी थी, घणा मोह हो गया था, न्यू सोचा करती सारा सुख दूं, आड़े भी कदे हाथ ना लाण दिया काम का, मखा मेरी बेटी ने कोई दुख ना हो जा। बस न्यू भूल गई थी माँ, अक जो बहू बन के आ रही है, वे भी किसी की बेटी होंगी। हाँ, या बात भूल गई थी। हाँ? अक वे भी किसी की बेटी है, किसी की बाहण है। कल ने उनके घर के जब मेरी गेला इस तरिया का व्यवहार करे, तब मेरे जी पर के बीतेगी? ना, घर के तो तन्ने सोचे कोनी। जो ये बहू बन के आ रही ना, ये ऊपर तो पड़ी थी और धरती नोट ली और ये बहू बन गई। क्यों, छोरी तो तन्ने जामी थी। और कोई माँ बाप ऐसा कोनी होंदा जो हाथ जोड़ के औलाद नहीं मांगदा हो। भगवान तो हाथ जोड़ के औलाद मांगे सबके में। ये भी बेटी है सा अपनी, ये के दुश्मन सै? बस कोई बात कोनी। रो ना। पता नहीं ना करे। ठीक है। भाई, माँ गेला आज पाछी इसा कुछ ना करियो रे, मैं हाथ जोड़ू। बाबू, सब कुछ मेरी वजह तै होया है। ए लाडो, रो ना, कौन सा तेरी माँ ने किम्मे कोनी कह। तेरे आगे बेटी मैं भी हाथ जोड़ू सूं। जड़े ब्याह हो ना, सुथरा काम करिए, तेरे माँ बाप का, भाइयां का नाम कराइए, अच्छा काम करिए, सारा कुण मन्ने सुथरी लागेगी। हाँ, माँ। हाँ, कदे उलाहना ल्यावै। ये है ना, उसके सासरे में एक हाथ ऊंची नाड़ करवा देगी थारी। खूब अच्छे लखण दे रखे भाई भाभियां ने, माँ बाबुआं ने। उस खातर पहला, सबसे पहला घर का काम सीखना पड़ेगा। हाँ। म्हारी गेला लाग के ना इतने सारा घर का काम सीख लिए। हाँ भाभी, सीखूंगी ना, सारा काम मैं करया करूंगी, तम बस ऑर्डर ना, ना, न्यू क्यूकर तू करया करे, गेला लाग के करवाया करांगे। देख, इसी भाभी मिले सै, इसे भाई मिले सै। बोली एक लाडो कोडो ननद म्हारे तू, हमें प्यारी लागे है। तेरे चाचा का मुंह देख क्यूकर पिचक रहा सै, सोच कर करके। मेरी बात सुन, छोरी का ब्याह सै ना, नए ओड़े मकान में करांगे। हाँ। हाँ, वाह, हाँ, क्यों आड़े तो हम ब्याह गए, और वह डेढ़ कुंवारी कोन रहेगी ना। हाँ। और एक बात बताऊँ मैं? वो पंडित आया था, न्यू कह था हवन तड़कै करवा लियो। तो तू चाहवै जिद्दे हो जाएगा हवन तो। हाँ, तो मैं जानती। अच्छा। अरे हवन भी हो जाएगा, अरे पंडित बाबा भाई सतीश से बात करके ना सुथरा मुहूर्त कढवा के गेड़े कर दें छोरी के। सतीश एक और के ब्याह की तैयारी करियो भाई। मेरे काका तो कह देंगे धूमधाम से ब्याह करांगे। और देख गांव का पंडित ने भी देख ले किसा डर लागे मेरी माँ तै, हमने तो लागे लागे था। हैं? अरे पंडित तो लागे लागे डरे। तेरे बाबू किस तरह डरया करदा, इसका नहीं देख। आज जाके आज पाछे ना डरना हूँ। कोई बात ना, मैं तेरे तै ऊंची हूँ। अरे भाई, मत मुझे घर बस यार, यो बस गया, ये पढ़ा दी, लिखा दिए, ना लड़ाई हम के दे रहा सै। न्यू कहा भाई। काका राम राम। हाँ? सतीश, आ जा भाई, तन्ने याद करा थे भाई, राम राम, आ जा। देवर। हाँ? वो रिश्ता ना होया हो तो करवा देना फिर। अगले तो बाट देखण लाग रही। ले। भाई, और क्या कर दे सतीश भाई, ठीक सै? कर दिया यार, हाँ। फोन कर दिया, आ जाएंगे। अपनी छोरी का तो ब्याह हो जाएगा, पर जो इस दुनिया में इसी इसी लाडली घणी ए छोरी है जिनकी माँ अपना सरकारी बटेऊ की बात। हाँ। तो राम राम जी सारा ने। तो या वीडियो आपने देखी, किसी लागी, अपने प्यारे प्यारे कमेंट करके ने बताइयो। तो घणखरे परिवार आला का ना यो भूत सवार हो है कि छोरी ब्याहवा तो सरकारी, बटेऊ के ब्याहवा सरकारी लाग रहा हो, उसके शादी करवावा। लेकिन भाई मैं न्यू कहूँ, सिर्फ एक आचार विचार और जो समझदारी है ना, वा बढ़िया होनी चाहिए। सही बात है, उनका जोड़ तोड़ बैठाना चाहिए। आके छोरी कितनी पढ़ रही है, छोरा कितना पढ़ रहा है, छोरा कमा के खुआ देगा कि नहीं, बस या चीज देखनी चाहिए। और वीडियो देखो हो आप, शेयर का जोटा मारया करो, एक लाइक का बटन दबा दिया करो। और किस कलाकार ने कितना काम करे उसके बारे में दो एक अक्षर लिख दिया करो, म्हारा हौसला बढ़ जाए भाई। वीडियो ने शेयर करा करो, हाँ। चैनल ने सब्सक्राइब करना। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री श्याम।